सब नाती के बेटा लोग भर भर थरी एक तरी खाए वाला बने ए लोग ये नहीं खा बुझात कि गैस भरवा के लेके खाली एगो हम त रखल बनी नौकरानी करत रहा काम करत रहा आ ई लोग वाला मुंह देखावे खातिर मुर्गी नावे खातिर नाती के बेटा लोग कोर। मम्मी मम्मी हम पुरान कपड़ा पहन के ना जाए स्कूल। पापा जी से कह के नए कपड़े किनवाना था हम ना जाए। बाप तो तोर बढ़िया से 2 टाइम के खर्ची नहीं खे कमा के लिया आ तोरा खातिर फरसीसी कहाँ से किन के लिया दी। यहाँ तो अपने एक लुगा पर आधा जिंदगी कट गई। कहिया से कहता नाती के बेटा के गैस भरवा के लिया के तो गैस नईखन भरवा के लिया वो। मम्मी तू पापा से काहे ना झगड़ा करेलू हमरा नए कपड़ा चाहिए। अरे झगड़ा करे के कहता रे अभी तो रात ही न उनका के भूसौल में जात जात के लती गईले बनी अभी ले खटिया धइले होखियन। हाँ हाँ ठीक है बा सब बतिया लइकवा के सामने बोल दे। अरे हम जानता नहीं कि तोरा नजर में हमारी इज्जत एगो झड़ल झांट के बराबर नहीं खे। कम से कम लइकवा के सामने तो इज्जत कर। काहे रे का हो जाई लइकवा जान जाई तो कहिया से रट लगैले बिया एगो नया कपड़ा किने के तो तोरा से त किनाई ना खाली पैदा करे के हाल जाना तरे। सुन ना हमरा के पिनकाओ मत हम पागल नहीं बनी जौन घामा में दिन भर जोर मर के कमाते हैं। किसके लिए? अपने लिए नहीं तुम्हारे लिए जान और अपनी बेटिया के लिए। बुझले रे समझदार बेटिया के खचड़ी माई का कहले रे हमरा के हम खचरी मेहरार बनी और रात के हमरा लगे सटे तब हम तोरा के बता बतानी। आ ले हमर मेहरारू नाराज मत हो का गुस्सा थूक द थू। तू जा बबिया के स्कूल छोड़ावा हम जाता नहीं काम पे नहीं से गैस ले आए। तोरा के स्कूल जाके छोड़क पड़ता है एक आदमी तारा छोड़े वाला लगता है। जा जल्दी रोठ लगे चाय आए हाय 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 मन करे खाली बिस्कुट डुबा के मन करे खाली बिस्कुट डुबा के। उस्ताद ए उस्ताद उठा ना भोर हो गईल। साला जिंदगी तो एकरे बा 10 बजे मेहरारू के चाप के सुतल बा। कौन कोरिया केवारी पुटता रे अगर केवरिया टूट जानी तो ओकरा गांव में लुकारी हूर दे। अच्छा रौरा है। हाँ पूरा हमार दाई मातारी तार दो ओकरा बाद कहा कि अच्छा रौरा है। हम तो ये पूछे आइनी कि उस्ताद कहाँ बनी धंधा पर चल गई नी। अरे बाप रे बाप धंधा कोरियावा हमरा पीठ पीछे कोनो 2 नंबर के काम स्टार्ट कोई लेबे काहे बबुआ जी। अरे ना हो भौजाई मने चिपरी गोईठा बेचे चल गइल। हम हूँ जात नहीं दुकानों पर तो सोचनी है कि साइकिलिया पर पीछे बैठे उनको के लेके चल जाई। अच्छा ठीक बा हम चल तनी। रुकी ना बबुआ जी तनी नाश्ता वास्ता कर ली हम लेके आओ तनी चाय पानी। हाँ नु नाश्ता कली पहले ही तो हमार दाई मातारी तार के पेट भर दिल बड़ू अब का घेवरा कली जाता नहीं हम। ए लियाए कुरकुरा झालमुड़ी फोफिया मुहे जे लाग जाई स्वाद कही चेहरवा रही जिंदगी भर याद। सोची लोग मत एक बेरा के खाई अपना पेट के भूख मिटाई ना तो भूखे गार टटाई। रुको रुको काची काची बेचे तर कोनो फ्री वाला सेवा नहीं का। ए बाबू हमरा के अपना माई के भतार ना बना ले रे माधर चुदवा पूरा जीवन फोकटे में खात रही है। पांच बोरी दुगला बा। ठीक है भाई 2 रुपए की कॉफी दे दो। भाई माधर चुदवा उतारा बाप के बराबरी के बानी पापा को ना तो मार लात के मुंह आ देम। पांच बोरी हरामी बा। ठीक बा पापा 2 रुपए के कॉफी दे दो। ओए मां ए होई कौन व्यापारी वाला हो रे कि अपने के गांव में घूमता इससे पहले तो ना देख ले रहनी हो सो। ए सारा बाचा चोर नानू है ऐसा ही बाचा चोर आ गए चोर के हालत ढेर सुनाता। चल चल पूछल जाओ चल ए भाई ए रुक रुक सच सच बताओ ते लइका चोर बारे कि किडनी चोरावे आइल बारे कि गैस चोरावे आइल बारे। ऐसे भी गैस के महामारी बहुत चलता।
कैसन बात करतनी भाई साहब, हम ठहरनी गरीब आदमी मेहनत मजदूरी करके 2 टाइम के खर्ची जुटाई ले ताकि हमरा घर परिवार सबके कोनो दिक्कत ना होखे। लइका सबके उठा के चाहे ओकनी के किरनी चोरा के हमरा कोनो नरक में थोड़े जाए के बा। अगर हमरा पर विश्वास नहीं के ताई हमर झोरा चेक कर ली लोग। हाँ हाँ दिखाओ दिखाओ। ए रहे दे, बड़ा ईमानदार लगता। तू जा भाई, ऐसे ही गाँव में गैस चोर आ लइका के बहुत हाला भइल बावे, लेकिन तू बहुत ईमानदार लगत रह। तू जा। बहन चोदवा सके हमरा पर शौक हो गइल लख, बाकी हम पकड़ाए वाला बानी। हमरो देह में तो दोगले के खून दौड़ता। ए कुरकुरा लियाई झाल मुढ़ी। का भाई कैसे बा? अरे कैसे का बा, उहे पुरानका रेट चलता। कितना दी? एगो जोक दी का खड़े? केतना का लाड़ दी? अगला बेर तोर मुर्गा ले गए तो पेट झरत रहे। ऐसे भी तोर मुर्गा बहुत खराब होला। जोक जोक 250 जोक। 250? ऐसे अच्छा हमार किसान चाचा के जुजिया ना भुजवा ले। पहले पतरी सहित आधा किलो जोक देले बनी, लेके जो। काहे रे साला, काहे ऐसे बतियाओ तरे? बतियाओ काहे से ही बतियाओ जाला का रे? ना तो मारे साले मुआइए दे। निकल। बहन चोद मुर्गा खाया 250, जुजी ना खा समार। हाँ हेलो। कारे का साई जवन काम देले बानी उ करता रे कि मुर्गा काटता रे? अरे रउआ चिंता ना करी मालिक, शाम तक माल डिलीवर हो जाई। अगर जे शाम ले 10 गो बचे या 10 गो गैस सिलेंडर के इंतजाम ना भई तो सरऊ तू जावना दाब से मुर्गा काटता रहा वही दाब तार गांड काट दे। अब मुख्तारवा तो 9 बजे से काम पर निकल गइल बा। जल्दी से वो बाई चुदा से कहो शाम तक माल हमारा सामने चाहिए, काहे कि हमू केहू के जबान दे देले बानी। बात पूरा 50 लाख के बा, उठाओ सर रिक्स। साला मुख्तारवा लगे फोन करे के पड़ी, न तो माल डिलीवर ना हुई शाम तक तो बॉस हमनी के गांड फाड़ दी हन। सांझ के मेहरारू खाती गैसो लेके जाए के बा, तनी आराम कोली। मारे लो कचक। हेलो। हाँ कसाई भाई, सब खैरियत बानू? खैरियत गइल बोका से गार ली बाबे। तू साला गैसो उठावत रे कि खाली कुरकुरा आ लाड़वा जुजिया बेचत रे? सुनो ना उस्ताद माधर चोदऊ, हमार बाप बने के कोशिश मत करो। हम तो काम पर लागिए गइल बानी, अभी ले 2 गो सिलेंडर गायब कर देले बानी, लेकिन तू अपन देखना रे बहन चोदवा, अभी ले मुर्गा के झांटे नोचता रे। झाट नोचे के कहला तो सारे मुंह में पेशाब कर देम। अब के मालिक के फोन आरला उ अलगही गाड़ फरले बाटे। 10 गो सिलेंडर के साथ साथ कहता लइको डिलीवर करे के पड़ी। तो कहे के का चाहता रे कि 10 गो सिलेंडर के साथे साथे 10 गो लइको मंगले बा, त इतना लइका हम कहां से ले आवे जाई? पैदा कर दी का? आ चल खिसियो मत, हमहू अब काम पर निकल तनी 4-5 जन के तक केहू पेलिए देम, शाम के आडा पर मिलल दे। ठीक बा रखा तनी। सर्व बिजनेस मंदे चलता आ सरकार अलगे गांव में बास कइले बा। बताओ हई गैस खाती फाटा फाटी करे के पड़ेला। अरे बाप रे बाप, लेकिन मेहरारू छिनरी समझे तब न मर्द के दुख। ए निकलबे बहरिया। दिन भर काम करत करत यहाँ देह बुझाता कि सुख के ककरी भइल बा। ए सुनात नहीं खे, निकलबे बहरिया। ए मेहरारू छिनरी से तो हम अलगे परेशान हो गइल बानी। कब हई लिया दो तो कब हऊ लिया दो, तो चूल्हा पर हमरा से खाए ना बनी। गैस से ऐस करबे रोक। आवत तनी दिन भर बैठल ना रहनी, दिन भर कामे करत रहनी। हां बोल का कहत रे? रे ते भतार से सही बतियाई गिरे बहन चोद। हरे बांचोद, माने हम तहरा ला गैस लेके आईनी तो तहरा खुश होकर हमरा के चुमा उमा दे देवे के चाहिए। तो लगलू हमरा से जबान लड़ावे, अभी उठा के धोके पटक देम, दांत चियार देबू। मने रौरा का हम गैस उठाए कनिया, गैस छोड़े के ना। अब तो मुंह पर ताला लगाइए देले बारू, आवा गाड़ू पर लगा दो। अब निकल गइल त एकरा के केहू रोक सकेले। चली ले चली, खाना बनाए के बा। तनी बनावो गरमा गरम खाई। अरे साला कहाँ है रे? बाहर निकलो, प्रशासन आया है। आही बा पुलिस,
रे दुकान कुछ कली बड़का रे न रे सलाम सर। सलाम सलाम। पहले साला ई बताओ कि गैस काहे चोरी क के लिए बारे रे? तोरा खिलाफ कंप्लेंट भइल बा। सर हमको तो लगता है कि कोनो माधर चोदवा मेरे खिलाफ आपको भड़काया है। भला हम गैस कहेला चुराएम? अगर विश्वास नहीं है तो हमरा करेजा से पूछ ली। साला ई करेजा कौन हियो रे? अरे मतलब कि हमार मेहरारू। हाँ सर, मानो तनी कि हमार मरद जूता खोर लत खोर बा, बाकी सारी ब्लाउज चुरावे वाला आदमी गैस नहीं खे चुरा सका। हाँ ई का बोलता रे? भीतर करो इबे का। चुपचाप रह बे कि भीतर करवा दी हमको। ते साला पहले थाना पर चल तो, दरोगा साहब बोलैले बारन। अगर ना जाम त का उखाड़ लेबो। अगर ज्यादा वर्दी के घमंड हो गइल बानू त आवो वर्दी उतार के फड़िया लो। आवो सुन ना कोरियावा, ढेर गर्मी मन देखा ना तो राइफलवा निकाल के तेरा गरिया में सब गर्मी ठंडा जाई। साला प्रशासन के सामने आके कालर झाड़त रे, मार के गाड़ में फाड़ दे। ए सर माफ कर देम, तनी खिसिया हवन, बाकी अगर गलती कैले होइए नु तो लाठी में तेल लगा के इनका गांड पर मारब लो। ना ये भूसरी हमार मेहरारू नहीं है सर। लगता है कि मंडक में मेहरारू बदला बदली हो गया है। चल इन घुस की